देख ले बाबू, वो गया फेर। डिम्पल। कित जा है? अरे जाऊंगा बाहर। सीधी क्यों ना कह दे, पीले मंदिर में धोक मार के आओगा। उड़े कोन जांदा, और भी काम हो इंसान ने, बाहर न जाके आऊं। बाहर ने तेरे बाप के फूल गेर के आओगा? ले अर घर तै लिकड़ जा है। बाबू, सारी हाण आडी बात क्यों करया करे? मैं भी तो इंसान हूँ। रामवीर का फोन आ गया था, न्यू बोल्या आजा भैणी चलांगे। इंसान कड़े, तू तो ठेकेदार हो रहा है। कोई कहे, उससे गेल हो ले है, बस दो घूंट के चक्कर में। बाबू, ब्याह के गीत सारे साची कोनी होंदे। थमने तो जमा ए बेवड़ा बना के छोड़ दिया। आज थम कहो, तड़के गाम कहेगा। कहण में कसर भी है, काम इसे करे है तू। बाबू, मैं जाके आऊँ, माथा खराब ना करो। तावळा ए घर ने बड़ जिए। आ जाऊंगा मैं। कदे शांति उड़े पड़े रहे। के करूं बेटी, बराबर का हो रहा है, हाथ ठांदा ही भूंडा लागूंगा। तो बाबू, वो थमने सुना के चला गया, गांव आळां की आंख फूट रही है, उन्हें कोन बेरा यो किसा अक सै। दुनिया तो बिगाड़न की है, समझणा तो इसने चाहिए। बेरा ना कद घर गृहस्थी की समझ में आओगी इसके। तौली तौली आजा। राजेश। हाँ माँ। खेत में चाल पड़े बेटा? और? के करेगा भाई? न्यू पाणी का वार सै, नहर आ जाएगी रात ने, नाली से मार लेंगे। भाई, 3-3 किल्ले खाल सै, एकले पै थोड़ा ही समरे सै, कोई मजदूर कर ले रे। माँ, एकला कड़े सूं, या रही रे, या का घास काटी जागी, अर मैं गेल तो समरदा ले ही जाऊंगा। बेटा, तन्ने तो मरणा ओटे राख्या है, फेर बहू ने भी क्यों दुखी करे सै? माँ, काम तै भी कदे कोई आदमी मरया करे के? काम तो आदमी का कर्म हो है, अर जब दो पीसे नहीं बचाओगे, तो फेर घर का पूरा कित तै पाटेगा? अर माँ, 2-4 घंटे का काम सै, मजदूर 700 रुपये ले जाएगा। तो बेटी, घास तो दाती तै कट्या करे, तै खुरपी ठा री सै। माँ, दाती तो खेत में है, या खुरपी न्यू ले ली, पैजा का घास पाड़ देगी थोड़ा, हाँ, खोदी हो जाएगी। अरे ठीक सै वा बात तो। अर बेटी, चूड़ी रै हाथां में, खेत में जा सै, 20 ढाल की लुगाई मिलेंगी रास्ते में। माँ, रात ने चूड़ी तार के सोई थी ना, वो पहरणी याद कोनी रही, फिर घर के काम में भूल गई। अर इब सवेरे फिर लेट हो जाएंगे, इब तो सीळे सीळे काम भी करके आ जाएंगे, फिर दोपहर हो जाएगा। क्यों, रोटी टुका खाया सै अक न्यूए चाल पड़ी? माँ, चाय पी ली थी, टेम तै आगे तो घर आए खा लेंगे, ना डिम्पल लेके आ जाएगा। अरे डिम्पल आवा तो ठीक सै, ना मैं दे आऊंगी। अर जाओ बेटा, घाम चढ़ गया। संग संग चलूंगी मैं, बन के बसंती पवन। बस ने पाणी प्या दिया था के? ये प्या के आया हूँ। डिम्पल है, न्यूए जा सै नीचे गुद्दी करी। तो फिर के करूँ, भीतर जाऊँ था? तो भीतर के गो ब्या रही है भाई, उस बहू ने रोटी पो रखी होंगी, खेत में दे आ, सवेर के जा रहे सैं वे, एक चा-चा की घूंट में। सारा काम मेरे जुम्मे है के, थम दे आंदे? बहुत घणा काम करा है भाई, थक गया होगा, सेज बिछा रखी है, भीतर जाके सो जा। ओ बाबू, सारी हाण आडी बात ना करया कर, समझा? मैं घर तै गया जद भी न्यू चिल्लाओ था। तू किमे करदा तो कोनी? के कोनी करदा? सारा काम कर द्यूं, फिर भी थारे न्यू ही है, अक काम कोनी करदा। सवेरे गए थे दोनों धणी बीर, अरे उनका ए लाग है के सारा काम वो ही करी जा, उनकी काट की देही है। बाबू, तन्ने उनने का काम दिखा है, मैं चाहे कितना ही कर लूं, तन्ने दिखना नहीं, सारी हाण उनकी मेर ले जाता है। ऐसा कोई मेर कोनी, सारयां ने मिलजुल के काम करना चाहिए, उनका के सिम रहा सै? ना, मेरे सिम रहा है, मैं करूंगा काम। तो ले कंधी भीतर भाज ले है। ना करके के आया सै यो, न्यू तो पूछ लियो इसने कोई। धक्के खा के आया है, शर्म कोनी आंदी बेशरम ने। ना। तड़के बालक हो जाएंगे, कौन कमाए खुआओगा उनने? जे इतनी ए फिक्र हो तो ये धणी बीर हाथ ए ना लगा लें, क्यां ने सोवें भीतर बड़ के? मेरे घर में तो वा कहावत सच होगी, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा कोई खारा। राजेश मीठा फल सै अर यो सुसरा खारा है। ठीक है सै। देख ले भाई भाइयां में अंतर है। तो इब के करूं, रोटी लेके मैं जाऊं के? जाना पड़ेगा, इनके भरोसे तो भूखे मर जाएंगे वे। मैं जाऊं सूं, अर पाणी भी ना लेके जा रे, एक पाणी की बोतल भर ले जाऊंगी। ले जा। ठीक सै। अर दोपहर आ जियो, कदे ओड़े रह जाओ, गर्मी पड़े पहले। आए, वो भीतर बाथरूम में कपड़े का ढेर पड़या है, तन्ने धोया क्यों ना बेबे? मन्ने और काम घणे हो जा है। बेबे, इसा के काम हो गया? गिणती के चार आदमी हैं अर तन्ने बस रोटी रोटी बणाई है। उन कपड़्यां ने मशीन में गेर दे, तो माँ का पाणी में तै काढ ल्यूँ। ए रांड रंडेपा काट ले, कोई काटण दे जब ना। वो तेरा देवर आगा मूत पी कै ना, कदा पां बीच मेरे, कदा सर बीच, वो बड़बड़ करी जा, किमे काम तो कोनी करण देवां। तो बेबे नू तो कोन्या पार पड़े, हम साझे में रहण लाग रहे हाँ, मिल बांट के काम होगा। कह दे आगले नै, इब तू काम नी करेगी, मैं हारी थकी आऊँ खेत में तै, अर फेर घर में काम नू का नू पड़्या पावै, तो कितनी आत्मा दुखै है। मन्ने भी बेरा है, पर मैं के करूं, जी तो दुख मेरा भी पावै है। वो पिया पाछे शेर बण जा है, ऊंका आगे कोनी चालती मेरी। तो एक बात बता दिव्या, इब तू उसका आगे पीछे डोले जा, अर बाद में काम नी करेगी, तो फिर किसके ऊपर बात आवैगी? घर के तो तेरे में कमी काढ देंगे। मेरे में क्यों कमी काढ देंगे? उन्नै आपकी औलाद कोनी दिखदी के, के कर्म की है? किसे नै औलाद ना दिख्या करै, सब बहू में खोट काढ्या करै। इस बात पे ध्यान दे ले, नाट जावे। हाँ। पहले घर का काम करया कर जीजी। घर का काम मैं ध्यान रखूं, फिर वो बेवड़ा ठा के लठ मेरा सिर में मारेगा, फिर कड़े जाऊंगी मैं? तो बे मैं थारी राम गाथा के करूं? ठा दे हाथ ऊपर नै, हो जाओ न्यारे फिर। न्यारे होण वाली कोई बात कोन्या। जेठ नै कह दे, धमका देगा उसनै। हम क्यूकर धमकावांगे? म्हारा कोई हक बणता है कोनी, माँ बाबू का बणा है। तो एकली के पट्टे मेरे भी काम कोनी लिख रहा। तो टाल मारया कर दिव्या, या तो आच्छी बात कोनी जीजी। ठीक सै, मत करो, मन्नै ठेका ले राख्या है। डिम्पल। भाई, मौज कर दी तन्नै। क्या था? यार, पहली अद्धा, फिर पौवा, अर इब बोतल, अर वा भी खाली कर दिया डिम्पल भाई। तो टेंशन ना ले। भाई, मौज कर दी तन्नै यार। तू मेरे गेल रहेगा, नू ऐश करेगा। अरे भाई, इतना तो यार डिम्पल विश्वास है यार तेरे ऊपर भाई। तो टेंशन ना ले, पड़ ना जाइए देख। भाई सुन, ना ना, इसी कोई बात कोनी डिम्पल भाई, लेकिन भाई तू है ना, अपनी नुए मौज राखिए भाई। नुए राखूंगा, हाँ। लेकिन आराम तै जाइए घर नै। ना ना, तू टेंशन ना ले। अरे तेरे पैर फिरे हैं। अरे भाई डिम्पल। अरे कित जागा, डट जा, वहीं चलना रहा। थोड़ी पीवै पहले। भाई तू दिख्या पाछै थोड़ी पिए कोनी जा डिम्पल। ठीक सै। मजे आ गया आज तो। डिम्पल, शर्म आवै सै तन्नै? अरे नू देख ले, हर दिन सै, दिन में पी आया। हाँ तो क्या हो गया फिर? के भाई, घर का नाश कर दिया तन्नै, और के करेगा? पार्टी थी, उड़ै पी ली। अरे पार्टी थी, कम तै कम शर्म तो कर लिया करे। के पार्टी होती इसकी? हाँ तो इसमें शर्म करनी क्यों होती यार? यार तेरी कै बर कह, मूत ना पिया कर तू। हाँ तो टाल कर दूँ आगे तै, फिर क्या हो गया इब? कै बर कह लिया बात तन्नै? हाँ तो छोह में क्या था वो है? छोह में भी नहीं आऊँ, हैं? जमा शर्म कोनी तेरै? अरे बड्डा सूं, आज ताईं मन्नै इस चीज कै हाथ कोनी लगाया, बीड़ी ती कोनी पी, अर तै सोतरा करे। तो जेठ जी, बड़े सो तो बड़े बण के रहो ना, जब थमनै नू बेरा यो पीवै सै, अब मारा तो सुधर जाएगा, सोफी में धमकाया करो। मान गए भाई, आज तन्नै भी इसकी मेर आगी। अरे कोई ऐब की मेर करया कर के? मैं ताऊ जी मेर कोनी लेंदी, मैं तो सिर्फ इतना कहूँ, मारा तै आदमी दुगना एड़ा होया करे। भाई, थारे दोनों एक ते और एक जिसे हो गए, इब काम कोनी चालै, न्यारा होणा पड़ेगा। तो फिर हो जा न्यारा, किसने बताओ है? आंख्यां में डीड आ जाएंगी, काम करणा पड़ेगा, पसीना आओगा। मेहनत का करके खा लूंगा मैं। और मेहनत करण वाला था, इब ती कड़ै जा रहा था फिर, क्यों नहीं करी? ये नौबत कोनी आवा रे। तेरे बरगे बीच में बोलण लाग जाए तो फिर के काम करूं मैं? हाँ, मेरे बरगे ते बोलणा भी कोनी आंदा, बड्डे भाई नै तो तेरे बरगे हैं, या शिक्षा लिए तू, तो नुए बोलिए। दोनों जणे धमकी देण लाग रे। जीजी वा भी नू कह न्यारी हो जा, थम भी कह दे न्यारी हो जा। अर ये पी के मूतण धरती छेड़ण लाग रहा, शर्म कोनी आओगी थमने? ए, चुप रह, बीच में ना बोले। ये मन्ने देख के कहवै, जब पहली कबार ना, ये बात नौबत कोनी आवा रे। हाँ, थमने लागे मन्ने कही कोन्या, मैं तो आप डरूं इसते बेवड़े ते। भाई, इससे ने पीनी सिखाई मेरे ती, नू बोली दो पैग रोज मारया कर। और मेरे आगे बात ना बनावे, माँ बाप नै आ जाण दे, फिर करूंगा बात थारी। कर लिए। आदमी जब पिया करे, लुगाई के यार चालती हो, किमे काम ना करके देती हो घर में। तो चुप रह, फालतू नहीं। फालतू नहीं। अगर और बढ़िया न्यारा कर दे, बेरा पाट जा किसने। तो रोटी घाल। रोटी घाल। इसी लत लागी है, कोई इज्जत नहीं, माँ की इज्जत ना, बाप की इज्जत ना, बड़े भाई की इज्जत ना। तारे किधर राखी सारी। के बात होगी? दिमाग खराब कर रख्या डिम्पल ने। कितनी बार समझा लिया, ढीठ हो रहा है, मानदा है कोनी। तो इब के करां? आदत आले की आदत चाहवै है, इब तो सहना पड़ेगा। मैं कोनी सह सकदा, मन्नै तो कह दी भाई, न्यारे होवांगे, माँ बाबू आ जा हैं। किसी बात करो स्याणा, आप तो बड्डे स्याणे हो, उमा बुद्धि कोन्या, अर बुद्धि होवे तो फिर यो काम करे? कमाता ना धमाता ना तू न्यारा पटक देगा तो फिर टूक कित तै खावैगा? इस बहू की बिरान माटी होगी। उसकी बिरान माटी देख के आपां तो पाछे कोनी हो सकदे। इब नू बता, काल नै अपणे बालक होंगे, उसका के भविष्य होगा? आपां कमावां हां, वो पी पा के ना खराब कर दे सै, उड़ा दे सै। आप बड्डे हो, घर की सारी जिम्मेदारी आपके ऊपर है। अर बड्डा भाई बाप समान हो सै, वो नहीं समझेगा तो और कौन समझेगा? आप नू बताओ, काल नै यो अपाहिज होता अर खाट में पड़ा रहता, फिर कर देओ इसनै न्यारा? भाई भाई की भुजा हो सै, इसनै नू तोड़ के ना फेंके। अर रही बात न्यारा होण की, नू कह्या करैं, बंधी बुहारी लाख की अर खुल जा तो खाक की। इब देख ले स्याणा, तेरे हाथ में तन्नै के करणा है। तै कितना ए कह ले, ये मेरे पे कोनी सहन होंदी। जो मन्नै सोच्या है ना, वो ही करूँगा। देख ले स्याणा, मैं तो तेरी लुगाई सूं, अर लुगाई लोग की परछाई हो सै। जित लोग जागा ना, उड़ै परछाई नै जाणा पड़ै है। मैं तो तेरी गैल गैल सूं, जो तू करेगा, तेरी गैल खड़ी हूँ। स्याणी, ऊत का जूत गरू है, अर यो जूत जिब ताईं उसकै नहीं लागेगा ना, इतणै सुधरै कोनी। मैं जो भी करूँ ना, ठीक करूँ, तू उस पर शंका ना करे, बस गेली खड़ी रह मेरे। ठीक सै, मैं रोटी घाल ल्यूँ। हाँ, घाल ल्या, लेकर इसी भूख सूं, खा लूँगा। पहले पाणी लाइए गिलास। हाँ। जै भाई थारी सिर में पार नहीं पड़ै तो न्यारे न्यारे हो जाओ। फिर हो जावांगे न्यारे, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। मेरा हाथ कोनी, पैर कोनी, कमा खा ल्यूँगा। सही कह देवर, सब कुछ है तेरे। जब तू बाहर कमाण कोनी जाता, इसकी बिरान माटी कर रहा है। बोलना तो आवै तन्नै, पर करके खाणा कोनी आता। भाभी, जद आदमी बात करण लाग रे, बीच में तेरा बोलना जरूरी है? क्यों, मैं बड्डी नहीं हूँ? क्यों ना बोलूं मैं? ए हो जाण दे ना, के दिक्कत सै? ये हाथ पैर थे तो आज ताईं कोनी कमाया, नू ठाली हांडी का जरूरी सै? ये तो स्याणा नू सोचै हैं, इन्हें न्यारा कर दे, भूखे मरेंगे ये। हम भी कमाणा खाणा जाणां हां, कर दो न्यारे, इसा के एहसान करो हो? दिव्या, ईब तो तू इसकी मेल लेण लाग रही है। ये जब कमावैंगे ना, तो खाण के भी लाले हो जांगे। तन्नै बेरा पाट जाएगा कि दाल चीनी का के भाव है। बेटी, किसनै समझाण लाग रही सै? इनकै कोनी आवै समझ में। जो इनका बाटा आवै, वो दे द्यो अर कर द्यो न्यारे इननै। सही है, तो फिर 10 किल्ले हैं, पाँच पाँच बांट दे बाबू। ना भाई, तेरै खुड भी नाम कोनी कराऊं, नाम करांदे तू तो बेच देगा। किसी बात करै बाबू, बाप कै तो बेटा के उतरया करै। हैं, मैं कराऊंगा वसीयत, वो भी राजेश कै नाम। गलत बात सै बाबू, घर में हिस्सा भी लूंगा, वो भी ध्यान राख ले। घर में कमरा मिल जाएगा तन्नै। फिर हम कड़ै जावांगे बाबू? खेत बो खाओ, कौन नाटै थमनै? वो तो खेत में देंदा तो कोनी, कड़ै बो खा ल्यां। बोण खाण खातर दूंगा, नाम कोनी कराऊं तेरै। क्यों? बाबू, जब जिसकै नाम वसीयत बोलेगी ना, वो अपणे खेत में पां भी कोनी टेकण दे। बोण की तो बहुत दूर की बात सै। आए, तम ना इसे ला लिए। जमीन के ऊपर मरां के? अगर हम इतने बेगैरत होते ना, तो थारा करते नहीं इतने साल तै। अरे तो कसर के रहगी, नू बता दे ना। जब तन्नै सारा बेरा तेरा देवर पीवै है अर फेर मन्नै न्यारा करण लाग रही है। हाँ, हम न्यारे करां हां? थारे लक्षण न्यारे करै हैं। अर बाबू, इस घर में म्हारी पार पड़ै कोनी। चाहे तो मैं रह लूंगा अर चाहे यो रह लेगा। भाई, घर मन्नै बणा रखा है, आड़ै तू रहेगा अर मैं रहूंगा, यो जाओ नौरा में। मैं तो कोनी रहूं नौरा में। लखण भी म्हारे माड़े हैं। तो हम रह लेंगे। कोई ना बाबू, इनका कोठी अर खेत इनकै नाम करा दे, के बेरा महल खड़ा कर दे कमाई तै। ये थारै समझ में कोनी आंदी के? आज नाम कराऊंगा, तड़कै बेची पाओगा सब किमे। तो मेरा हिस्सा है, बेचूं चाहे किमे करूं मैं। ले। इब तेरा किमे हिस्सा कोनी, मैं जीऊं हूँ अर मेरी मर्जी चालैगी। या तो मर्जी कोनी बाबू। फिर जमीन नै बांटण की टाल कर दो, जिस ढाल बो तैयार है बोए रहो। हाँ, बोई जाओ, कोई दिक्कत कोनी। जमीन राजेश कै नाम करवाऊंगा मैं। क्यों करवाओगे? वाए तो बात सै। क्यों, कितै लड़ाई हो सै? अर कोनी पेट भरया तेरा? फिर के बात माँ, ये जाम कोनी राख्या के? खरीद के ल्या रही है? जाम राख्या सै, लखण तो कोनी इसके कमाण खाण के। साथ थारे संस्कार हैं, दियो क्यों ना लखण ढंग के? मैं आप देख लूंगा, मैं आप करवा लूंगा जमीन। करवा लिए। बाबू, म्हारे गले में जंजाल ना घालै, सारी उम्र का उलाहना हो जाएगा कि भाई भाई की जमीन खा गया। ये किसने कही है भाई भाई की जमीन खावैगा? तो दे दवा दे बाबू, ना तो यो सारे गाम में पंचायत में बैठ कर नू कह देगा कि राजेश तू भी के बोले है, मेरे हिस्से की भी जमीन खा गया। क्यों खा गया रे? तड़कै दारू छोड़ द्यो, करवा दूंगा 5 किल्ले नाम इसके। किमे बण के तो दिखाओ। बाबू, दारू कोनी, या और बुरी आदत सै, जुआ खेलै, यो भी छोड़ना चाहिए। ले। गलत करै है यो। और मेरे में ना, मेरे में इतनी टूल रही सै, तै दे देनी। एक बात बता। बढ़िया, मैं बेईमान कोनी। कल नै थारे बालक हो जाएंगे, उनका नाम करा दूंगा, लेकिन इसका नाम कोनी हो। थम सारे हो गए एक से, जिसे अब जमीन नाम करवा रहे हो, इसे आगे करवाओगे। बेबे, तेरा बाप कै तो ले रही है ना भांडे, चल, ठुआऊंगी मैं। तो उनमें थम मांगो भी के सो, आपे ले लूंगी मैं। अब किमे अकल लागी कि ना? माँ बाप तो देख लिए, और भाई किसा निकला, वो भी आँख खुल गई होगी तेरी। मन्नै तो बेरा ए था जिसे सै, लेकिन नू कोन बेरा था अक बाबू इसे काम कर देगा। बिघन के बीज तो बाबू ने बो रखे हैं, और जब किसी ने बंधी बंधाई नोट की गठड़ी पाओगी, तो क्यों ना सरकेगा उस कानी? और वो भी उसने तो मरी मराई शिकार पागी, 10 किल्ले थोड़े कोनी होंदे। तो मैं के करूं? बीज तो बाबू ने बो दिए, भुगतने तो मन्ने पड़ रहे हैं। मेरे तो समझ में कोनी आ रही, के करूं के नहीं। थमने कोनी भुगतने पड़ रहे, भुगतने तो मन्ने पड़ेंगे। ना तो हाथ पल्ले किमे, ना तन्ने किमे कमाणा, ऊपर तै तू बेवड़ा, तू देखी मन्ने बेच खाओगा। सही बताऊं तन्ने, उनका गुस्सा किसे पे उतर जाएगा। फालतू ना बोले, नहीं तन्ने जान तै मार दूंगा। और आवे भी के है, इतनी जुबान मेरे पर चलावे है, कमा के क्यों ना लाओ घर में, उन्हें दिखाओ क्यों ना कमा के, अक उनकी जमीन के बिसर रह रहा है। बराबर का तो तू भी खांदी होगी, तू कमा ले, तेरे किसने हाथ बांध रखे हैं? मैं तो जिस दिन तेरे ब्याही आई ना, करम तो मेरे उस्से दिन फूट गए थे। जा, तसल्ली करिया, कड़ै काम मिल जा तो मन्ने तो कमा के खाणा सै। तू घणी ना बोले, पहले मेरा सिर पाट्या जा है, बाहर नै चली जा, जा। गत की बात कह दो तो बाहर नै चली जा। चुप हो जाएगी कि ना? हाँ, हाँ, मन्ने तो चुप करे देगा। इसा चुप करणिया था तो वे चुप क्यों ना करे, जब तो कान के ऊपर लित्रा धरा गया। ये मेरी खातर किमे चा पाणी ल्याओगी कि ना? अक द्यूं तन्ने किमे? और आवे भी के सै, कमाणा खाणा बस की कोना, पराई जाए ना बस पिटण पर रही जिए। तू घणी ना बोल्या कर, हाड़ तोड़ दूंगा तेरे। तो सुणै है के? हाँ। के करे है? रोटी बनाऊं थी। नू क्यां कर, मैं ज्वारा गद्दा ले आऊं और भैंसां नै पाणी पियाएगी। पियाऊंगी। फिर रोटी तो खा जाओ। रोटी के भाव है, आके खा लूंगा। तो फिर और कोड आणा खाओगे? पाछे जब आओगे तो वार हो जाएगी। खाणे है खाणी रोटी, खा जाओ निशाना दो टूक। किम्मे वार कोनी हुआ है, गद्दा लेके आ 20 मिनट में, नहीं फिर घाम हो जाएगा, फिर कटा कोनी की। 20 मिनट तो ला ली, 2 घंटे लगा के आओगे। पागल सै के, मैं क्या डांस करूंगा? ज्वार काट के ल्याऊंगा, काट ल्याऊंगा बस। लाल मिर्च की चटनी बना दूंगी, तगा जताइयो। ठीक सै, लहसुन गिर लिए। बाजार में चलांगे सामने। ठीक सै तो। डिम्पल, के बात भाई? आजकल तू रात दिन दारू ए दारू, दारू ए दारू। किमे घर में दिक्कत चल रही है के? दिक्कत पूछे, बहुत बड़ी हो रही। के बात? मेरा भाई मेरे नाम की जमीन खा गया। अच्छा। और मेरे बाबू ने उफ तक कोनी करी। नू बोला, तू तो बेवड़ा है, तेरा के नाम कराऊं? तेरे भाई का कराऊंगा मैं। गलत बात है भैया, तेरे बाप की भी और तेरे भाई की भी। सुणे डिम्पल, गलत करया तेरे बाप ने भी और तेरे भाई ने भी। भाई, जब मेरा भाई नू कर दे, मैं जान तै मार दूं। इसा भाई कोई काम का नहीं, जो भाई का भाई हक खा ले। तो बता यार, तो मन्ने के करना चाहिए? करना के है, चल, वो जुआर काटण लाग रहा, जाके उससे बात करांगे, वो के डीसी लाग रहा है। बात सुन रे, गाम का आग लगा दूंगा, जो मेरे यार का खा जाएगा। भाई। चल, खड़ा हो इब्बे, चल उससे बात करांगे। बात कोन करूँ भाई आज। तो क्या करेगा? आज तो फैसला हो के रहेगा। अच्छा, फैसला मतलब गाड़ी के यार और के गाड़ी पार। सुन डिम्पल, भाई। राजेश है? ओ राजेश, कित है? हाँ। हाँ, बोल। तू तो बड़ा घटिया आदमी लिकड़ा। क्यों, मन्ने के कर दिया? मेरे हिस्से की जमीन खा गया तू। मैं क्यों खा गया? माँ बाप ने कराई है नाम। माँ बाप ने कोनी कराई, या सारी तेरी प्लानिंग थी। अर सुण डिम्पल, वा कुत्ती चीज है, जो 1 रुपया खा जा ना, उसने भी कोन छोड़्या करे। अर तू मेरी पूरी जमीन हड़प गया। अरे चल्या जा ना भाई, तू दारू होश में सै कोन, दारू पी रह्या सै। ना, आज जाण खातर कोनी आया राजेश मैं। चला जा, चला जा, के लेगा? मैं आज के ले आया तू इसने? जाऊंगा। भाई। ओए, छोड़। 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 सबूत भी कोन छोड़ेगा डिम्पल। एक या जमीन मेरी है, मेरी। सुणो के? हाँ। चाकी चलाई थी अर घरड़ घरड़ की आवाज आवै सै, 2 किलो चून भी ना निकल्या। बैरिंग टूट्या पावैगा। मन्नै के बेरा, इब इतनी जब मिस्त्री हो तो मैं खुद ही देख ल्यूं, बुला के दिखा दे, के हो रहा इसका। माँ, बाबू, किमे घणी वार ला दी उन्नै, अर इब तक आए कोनी। मेरा जी सा घबरावै है। एक बार देख आओ ना खेत में जाकर ने। खेत में देख आऊं? के करण गया था खेत में वो? जवार का गद्दा लेण गया था बाबू, our new कह था मैं 20 मिनट में आ ल्यूंगा, 3 घंटे हो गए, इब तक नहीं आया है। ए, तू इतनी चिंता क्यों कर रही सै? माणस सै, बैठ गया होगा किते, आ जाएगा। ना माँ, बेटा तो आपका ही है, आपनै बेरा ना, वो टाइम का कितना पाबंद सै, वो टाइम खराब कोन्या करै। आणा तो इब तक आ लेता, मैं जा कहूँ हूँ। जा आ तो बेटी। बात तो ठीक कह बहू, इतनी वार करया कोन करै वो। करया तो कोनी करै, बिठा लिया होगा किसे नै। ठीक सै, बेरा पाड़ आवैगी, जाओ तो सही। तू मिस्त्री नै बुला दे, करवा दे चाकी नै ठीक। सुणै है श्याणा, कित बड़ रह्या आज? सुणै है श्याणा, वो बोलता क्यों ना तू? कोई है? तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। राजेश, राजेश, के हो गया रे तेरे? चक्कर तो ना आ गई? गुंजन। गुंजन। ए, के हो गया इसके? राजेश। बोलै क्यों कोनी यो? बोल दे क्या तो कोनी? क्यों कोनी बोलता छोरा? राजेश, राजेश, राजेश। आप ही नै छोड़ के चला गया राजेश। के बोलण लाग रह्या सै? ठीक बोलूं। बोल ले। बेटा, के होया तेरा एकदम? के होगा इस बहू का? अर के म्हारा होगा? गुंजन, ए, तू तो बोल कुछ बेटी। किस तरह के होया यो? लागी दोस्ती कै किसकी नजर, बदल जावेगा तू नहीं थी खबर। ताऊ, दरखास्त दी थी ना के म्हारा छोरा मार दिया, खूनी तो थारे घर में ही था। के कहण लाग रहे हो जी? डिम्पल? हाँ ताऊ, यो इन दोनों ने गला घोट के मारया यो। अरे डिम्पल, तन्ने जमा भी शर्म नहीं आई रे? तेरा बड्डा भाई था, तेरे हाथ कोनी काम्बे रे? ना कांपे, इसकी वजह भी तो थम ही हो, थारी वजह तै मारा है इसने। म्हारी वजह तै? हाँ, थमने के करा? दोनों भाई न्यारे कर दिए। क्यों? सारी जमीन थमने बड़ले के नाम कर दी। एक तो थमने छाती कै लगा लिया और एक तोड़ के बगा दिया। क्यों? यो के थारा किम्मे कोन लागे था? इसका कसूर के था? के यो ही फर्ज है थारा? कोई आदमी गलत चाले तो समझाणा चाहिए, सही रास्ते लाणा चाहिए, और थमने घर तै काढ दिए। और फिर होया के? भाई के प्रति दूसरे भाई ने नफरत पैदा होगी और इस कगार पे आ गए। इसने अपणे हाथां तै अपणे भाई का गला घोट दिया। और इब के होगा बाबू? फिर इसमें मेरा क्या कसूर था? तेरा कसूर कोन्या बेबे। इब या देख बाबू, विधवा की जिंदगी जीवेगी। और मैं, मेरे पति होते सराते यो जेल में जिंदगी काटेगा और आड़ै मैं विधवा ते भी बेहतर जिंदगी जीऊंगी। किसके कारण? सिर्फ और सिर्फ थारे एक गलत फैसला के कारण। कोई माँ बाप अपणे बाळक का बुरा कोन चाहंदा। मन्ने भी न्यूए सोची थी कि इसके इब जमीन नाम ना कराऊं। जुए यो खेले, दारू यो पीवे, बेच खोच के, ताकि तेरी जिंदगी खराब ना हो। तो बाबू, तन्ने बचा दी जिंदगी बर्बाद होण तै, बसा दिए सारे न्यारे न्यारे। मैं तेरे तै नाटी थी ना बाबू कि तू इन्हें न्यारे मत ना करे, साझा राख। इब के करे बाबू इन्हें? अर मन्ने देवर, के कही थी थारे तै, जो थारी जमीन है, जब तेरे बाळक हो जांगे तो थारे नाम करा देंगे। फिर तन्ने के करया देवर, के करया? मैं तो जीते जी मार दी। नशा में था, गलती होगी मेरे पे। इतनी बड़ी गलती होया करे के? पूछे बाबू इसतै, के कसूर था मेरा अर इनका? सारी उम्र हमने डले ढोए, इनका के नहीं करया बाबू हमने? पूछे इसतै, क्यों करया तन्ने यो, क्यों करया? बस बहू, मन्ने और शर्मिंदा ना करो। मैं गलत था, मेरा फैसला गलत था, माफ कर दो मन्ने। साहब, ले जाओ इसने। बाप के आगे बेटा मर जा, यो दुख मोटा होया करे। ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। राम राम जी सारा ने। वीडियो तो हमी ने देखी ली भाई, इसमें हमी ने एक थोड़ा हटके टॉपिक दिखाण की कोशिश करी है भाई। अक देखो, नशा करना, जुआ खेलना, बुरी आदत जो कोई भी हो, वो गलत है। कोई भी इंसान उस पर चाल रहा है ना, तो हम तो न्यू कहां भाई, छोड़ दो ना, घर बर्बाद हो जाएगा, जिस तरह डिम्पल का होया। लेकिन परिवार का काम क्या होना चाहिए भाई? अक उसने उसकी छोड़ने में मदद करनी चाहिए, जिस तरह भाई करण लाग रहा था। कोशिश थी उसकी भाई अक यो छोड़ दे, लेकिन बाप ने के करया, अक वो बेदखल कर दिया। अक भाई यो तो बेच के खा जाएगा, सारी जमीन इसका नाम करवा दी है अकेला का। नहीं भाई, एक बाप का फर्ज हो, चाहे बेटा किसा ए भी हो, उसने उसका हक तै वंचित नहीं करा। इनकी सोच कोन थी इसी, लेकिन उसका मन में इतना जहर पैदा हो गया कि उसने खुद का भाई ने खुद का भाई मार दिया। भाई देख, कमेंट करके थम बताइयो, अक भाई डिम्पल सही था, अक हनुमान सही था। म्हारे तो समझ में आंदा कोनी, अक कौन सा सही था और कौन सा गलत था। उसने तो न्यू सोची थी अक मैं इसकी जमीन बचा लूंगा, उसने न्यू सोची कि मेरा जमीन खोस दी तो मेरे धोरै रह भी के गया। तो भाई निर्णय थम दियो अपने कमेंटां के हिसाब तै, हम थारे कमेंटां का इंतजार करांगे। जय हरियाणा, जय भारत। जय भारत।